तले कुढाण होगी। माणस कदे अपणे आप तो कोना उठै। सुणो के? हाँ। मखा 8 बज गए, चा की घूंट पी ल्यो। सबेरे की धर के गई थी वा सीळी होली। एकली लुगाई मैं कितना काम करूं, उठ तो खुद ते जाया करूं। तेरे किमे दिक्कत है के? दिक्कत तो मेरे होवेगी, काम में दुखी तो मन्ने होणा पड़ै है। तो एक बार नू नाट पहले, कदे पाँव पूँव लाग जा, देख। ओह, अच्छा। बाहण का मुंह देखण आली रूटीन पूरी करण। अरे फूक दी। खा लिया ना बाहण भाइयां ने मेरा तो खून। कर दिया मुहूर्त सवेरे पहले। फूक है। काजल? आड़े थी, सोई तो आड़े थी, रात ने मैं दूध दे के गई। कड़ै गई? मेरे के तो छोकरो, मन्ने साची ना बेरा कित गई। आड़े सुत्ती छोड़ के गई थी मैं तो सांझ ने। तेरे पास सिर्फ एक जिम्मेदारी है, अर वा भी तू पूरी नहीं कर पा रही है ना? ना बेरा, साची कोन्या बेरा मन्ने। तो कड़ै गई? तू आड़े के करै है? बावली, तन्ने बेरा कालजा काढ दिया था तन्ने मेरा। है, तू डर गया? मैं तो तन्ने सरप्राइज दूं थी। एक बात बताऊं, पहले जादूगरां की जान तोत्यां में बस्या करदी, अर तेरे इस भाई की जान तेरे में बसै है। जान काढ लेगी थी तू। अर दोनों भाई भाण मिलके या मेरा जी काढोगे तम, हैं? मारण चढ़ गया मेरे तो बिना बात। बता, मन्ने के धक्के मारे तेरी बेबे के? ए, तू मन्ने खो देगी तो इन चक्करां में, जाती मेरा भाई पहला ही ट्रेंड करे है। मैं तो किते ना खोंदी तन्ने, मैं भला क्यों खोऊंगी? जा इब, दोनों का तो चा बना के ले बढ़िया। या। ए, दूसरी होली। दूसरी ले, अच्छा बैठ। ठीक है। अच्छा, मन्ने नू बता। हाँ। आज के सपना आया तन्ने? आज? आज एक सपना तो आया था भाई मन्ने, पर मैं भूल गई। और मन्ने रात ने डर भी लग गया सो सपने में। फिर बता नहीं सकै थी मन्ने? फिर मैंने क्या चीज तै डर लग गया? सपने में बड़ के मारे हूँ मैं तेरे खातर। देख, किसी बावली बावली बात करे है। बोल। गाम में तो कोई छोड़ नहीं रखा है जिसकी गेल तन्ने खूंड ना बजा रखे हो मेरे खातिर। अच्छा। सपने में भी लड़ेगा ही। मेरी बेबे इतनी फालतू है के अक बो कोई बोल जाएगा, जी ने काढ ल्यूंगा उसका ने। चल ये बात छोड़ भाई, तू एक बात बता, तू मन्ने रोज सपने की क्यों पूछा करे कि मन्ने के सपना आया? अरे बावली, मैं नहीं चाहता अक तेरी कोई भी ख्वाहिश अधूरी रह जा, ज्यां तै बूझ्या करूं। ख्वाहिश तै याद आया, आज मेरा मंचूरियन खाण का जी है भाई। तो नू बता, तेरी भाभी पे बनवाऊं या बाहर तै मंगवाऊं? भाभी पे बनवा दे। चल, अगर ठीक। अच्छा नहीं बना तो बाहर तै मंगा लेवेंगे। चल। सुणै है के? बढ़िया सा मंचूरियन बना। ग्रेवी आला बनाइए भाभी, लास्ट टाइम अच्छा ना बनाया था। घणा शराफत का भूत चढ़ रहा है तेरे सिर पे। बेशक डिपार्टमेंट में नहीं हूँ, लेकिन इब भी उतनी ए चाल है। रिश्वत का केस में इतना भूंडा भीतर फंसाऊंगा, सात पीढ़ी नहीं काढ सकेंगी, समझ में आगी? हाँ, आगे तै फोन नहीं आणा चाहिए इस बारे में। साहब, राम राम। राम राम। साहब, आज 2.5 साल हो गए और मेरा बेटा आज तक घर ना आया। बता दो ना कित है। देख, मैं फिलहाल हूँ सस्पेंड, मन्ने कुछ नहीं बेरा है, बाकी टोह ले। साहब, आप सस्पेंड तो इब होए होगे, जब मेरा बेटा हवालात में आया, जब तो आप ड्यूटी पे थे। जब मैंने कह दी ना, कोनी बेरा तो कोनी बेरा। माथा मेरा पहले ही खराब हो रहा है, आड़ै आके चपकोले ना मारे। साहब, मेरे तो जीण की एक आस थी और उसे का कोई भेद नहीं। वो आप पै धोरै था। आप नू देखो ना, मैं क्यूकर जीऊंगी उसके बिना? मेरे धोरै तो मेरा धणी भी कोना, वो भी राम ने प्यारा हो गया। मैं किसके सहारे जीऊं? नू तो बताओ मन्ने। अरे, मन्ने ठेका ले राख्या तेरे मरे खुरे उल्टे ल्याण का? मरे खुरे ना चाहिए साहब, जीता जागता मेरा बेटा गुल्लू चाहिए मन्ने। वो मन्ने दे दो, मन्ने दे दो वो। मन्ने कोनी बेरा कड़ै है। आप नू किस तरह कह सको हो, आपने ना बेरा? आप ए तो ल्याए थे उसने पकड़ के, जिसने कोई गुनाह भी ना कर रखा था, फिर भी उसकी सजा देने लाग रहे हो आप। म्हारा सिर फिरै है के बेगुनाह ने सजा देवांगे? हांडदा हुआ किते छोरियां ने बेचदा खरीददा। साहब, मैं आपके पां पकड़ूं साहब, मेरा बेटा मन्ने दे दो। आप जो कहोगे मैं वो कर दूंगी, पर वो ही मेरे जीण की आस है, उसने मतना छीनो मेरे ते। काम की बात पै आगी तू, न्यू बता, छोरा चाहिए ना? हाँ साहब, हाँ, छोरा चाहिए मन्ने मेरा। 5 लाख रुपये लागेंगे, दे सके? 5 लाख? साहब, मेरे पै रहम खा लो, मैं 5 लाख गरीब लुगाई मैं कित ते लाऊंगी साहब? साहब, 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 मेरा बेटा दे दो मन्ने। मन्ने कोनी बेरा तेरा छोरा कड़े है, जब 5 लाख रुपये दे देगी तो रातों रात उल्टा आ जाएगा, ना तो यो रास्ता पड़ा खेत झाड़ दे। आप मेरे साथ न्यू किस तरह कर सको? आप भी तो बाप होगे, आपके भी तो भाण होगे, बेटी होगी, कुछ तो होगा। मेरे बारे में तो सोचो, मैं अपनी जिंदगी क्यूकर जीऊंगी, क्यूकर जीऊंगी मैं अपनी जिंदगी? मेरा माथा ना पाड़े, आड़े ते खड़ी होके चली जा। मैं नहीं चाहता तेरे ऊपर हाथ ठाऊं मैं। ना साहब, साहब, मेरा बेटा मत दे, साहब, साहब। तेरे ते कितनी बार कह रखी है, घर ना, ना आया कर। तो के फोन पर बताया कर सारी बात। साहब, कोई कोई बात ऐसी हो है जो फोन पे ना होया करे, आपने पता अच्छी तरह। के बात होगी इसी? मन्ने अभी अभी पता लग गया है, जो ऋतिक है ना, अपना ऋतिक, उसका एनकाउंटर का ऑर्डर निकल रहा है और महीना एक ना उसने अंडरग्राउंड रखना पड़ेगा आपने। अरे, एनकाउंटर के ऑर्डर तो लिकड़ेंगे, केस भी तो भारी लगवा रखे है पुलिस पे। ज्यां ते तो कह रहा हूँ, यो केस थोड़ो सो ज्यादा हैवी है, तो एक डेढ़ महीना तो बिल्कुल बिल्कुल आपने उसको ध्यान रखना पड़ेगा। जे अगर बाहर किते पुलिस के हाथ आ गया ना और आगे, छोड़ेंगे नहीं इबकी बार, सीधा एनकाउंटर है, देख लियो। फिर ये डिपार्टमेंट वाले करण के लाग रहे हैं, मेरे तो नू समझ में नहीं आ रही। अरे इतने तो इनते रुपये खुआ दिए, और फिर भी। इबकी बार इनका ऊपर तो डंडा आ रहा है। किमे डंडा ना है, यो डंडा तो मन्ने काढ़ना है, चिंता ना करे तू। इसने तो ऐसी चार दीवारी में भीतर कर दूंगा, टोया भी कोन पावे हो। इसने खुद ने नू बेरा कोन पावे अक मैं किस दुनिया में हूँ। मेरा फर्ज तो आप ते बताना था, अब आप देखो आपने क्या तरह करना है और क्या करना है। कुछ तो करना पड़ेगा। कित यो गरीब घर का माणस था, अर आज करोड़ां की मुर्गी बना रख्या मन्ने। इतने रुपये दे गया यो, अगर मेरी सात पीढ़ी बैठी खावे ना, तो भी ना संभले। अरे इसके सहारे थारा भी काम चल रहा है। हाँ साहब, या बात तो है, मैं भूल ना सकूँ कदे भी। आपके बहुत एहसान है मेरे ऊपर। एहसान तो के है अमित, तू मेरा साथ रहेगा तो अच्छी बात है, नहीं तो तन्ने बेरा है फिर मैं के चीज हूँ। जड़ै आज ऋतिक है, उड़ै काल तू भी हो सका है। टेंशन ना लो साहब, हाथ मिलाया है ना तो पूरा उतरूंगा। 1% भी अगर किते भी आपने कमी लाग जाए ना, तो नू कह दिए, अमित, तू है जगह गलत था। चल ठीक सै, वो तो टेम बतावैगा। चल आई। चल है, वो आपने पता है चौकी में एक नया और आया है। और मिलना पड़ेगा फिर तो। नया नया है ना, जब अपना रौब दिखावे हर चीज में। चिंता ना करे। करियो उसका भी समाधान किमे। कल ले आऊंगा चौकी में, उसने भी बता दूंगा। बेशक सस्पेंड हूँ, लेकिन चौकी में ये भी देश की चाल है। ठीक है। कोई चीज अच्छी ना आ रही भाभी शॉपिंग खातर। भाई। बैठ जा। ये कौन है? के करे सै बुआ? मारेगी तू। समझाणा कोनी, इसकी आदत है, या ना सुधरे। कित ते ल्याई रै यो? ये कौन है? यो यार दोस्त है, आड़ै आ रहा था, एक डेढ़ महीना आड़ै रुकेगा। अच्छा, ले फिर चाय पानी बना। हाँ, जा बना ले। ले तेरा फोन। सुधर जा तू, नू देख लिया कर कोई बाहर का आ रहा है। अच्छा, वो परला कमरा है ना, उसकी थोड़ी साफ सफाई करवा दिए, उड़ै रह लेगा। फिर इनका सामान? सामान भी आ जाएगा। जा तू भी भीतर। के नाम है भाई इनका? ऋतिक नाम है। जा तू भीतर, पढ़ ले माड़ी देर। मेरी बात सुन। क्यों कर? चुपचाप रहना तने। जो जुबान भी काढ़ी ना, तन्ने जी तै मार दूंगा। समझ में आ गई ना बात? ठीक है साहब। हाय ऋतिक। हेलो। पानी? ना बस, ना, खाओ, खाओ, आप खाओ। कंफर्टेबल हो आप? ठीक है। इतने डर क्यों रहा है? किमे ना होए। कित तै तू? मैं बौंद तै। बौंद तै? ये तो घणी दूर है, फिर याड़े क्यूकर आया? भाई के साथ आया था, भाई का दोस्त हूँ ना। अच्छा, पहला तो कदे ना देख्या भाई गेला। इब्बे दोस्त बने थे हमने। अच्छा, कितने साल का है तू? 22 का। मैं 20 की। फ्रेंड्स? के हो गया? इस तरह क्यों हो रहा है? कंफर्टेबल हो जा, तन्ने इस घर में ही रहना है अर मैं भी इस घर में रहूं हूँ, तो कम से कम दोस्त तो बन जावें हम, है ना? ना, बस ठीक है, बिना दोस्त के। डरण की कोई जरूरत ना है तन्ने, तू मेरे गेला हंसी मजाक कर सके है। ना, मन्ने ना करने किसे गेला हंसी मजाक। मैं जिस काम खातर आ रहा हूँ, मेरा फोकस उसे पे है बस। काम? ऐसा के काम है? अरे, तू ठीक तो है ना? हाथ ना पकड़ो आप मेरा। कोई बात ना, थोड़े दिनां में कंफर्टेबल हो जाओगे, फिर अपने आप घुल मिल जाओगे मेरे ते। और किसी भी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दियो, मैं सब कर दूंगी, ठीक है? मैं खुद भी कर सकूँ अपना काम। पर इस घर में इब आप नए नए हो, बेरा तो कोनी ना के चीज कित धरी है। अगर चाय पीण का जी करे या कुछ भी, मैं चाय बहुत अच्छी बनाया करूँ। थमने चाय पसंद है? कोई ना, मैं भाई तै पूछ लूंगा कित कित सामान धरया है। थमने बेरा है, मैं भाई की लाडली हूँ। मेरा भाई मन्ने देखे बिना आंख भी नहीं खोलता। बता दी होगी भाई ने थारे तै, अगर इतने अच्छे दोस्त हो तो सारी बता ए दी होगी। बताई थी भाई ने, आज ए बताई थी आते आण म्हारे तै। मेरा भाई मेरे तै बहुत प्यार करे है और मेरा भाई मेरी आंख्यां में आंसू नहीं देख सकता। तो आपने अगर किसी भी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दियो, हैं? बता दूंगा, बता दूंगा आपको। पानी पी लो। कोई ना, दे दो मत। याड़े हूँ मैं परले कमरे में, आवाज दे दियो। काजल नाम है मेरा। ठीक, ठीक। ठीक है। के जी में तेरे समझ में ना आती के एक बार में? के हो गया? जब मैंने कह दी मेरे धोरै आके ना बैठा करे। बैठी तो हूँ। तो क्यों आवे जब मैंने मना कर दी तो? तू रोज की रोज क्यों चिढ़ा करे मेरे तै? नू बता दे। तन्ने बेरा मैं कौन हूँ, मेरी के जिंदगी है? के जिंदगी है? बता, मैं जानना चाहूँ हूँ। बता तो सही मेरे तै एक बारी, मैं सुनूंगी। ना बताना चाहता मैं। अरे क्यों बताऊं तेरे तै, कौन है तू मेरी? अपने हाथे बताया जाया करे सारी बात। तो ऋतिक, रिश्ता तो बनन तो बनेगा ना। मैं उस दिन की तेरे तै पूछण लाग रही हूँ, तू एक बार मेरे तै बता के तो देख। मन्ने ना बनाना रिश्ता, मैं ना चाहता तेरी जिंदगी खराब हो। अच्छा ठीक है, तू एक बार मन्ने अपनी तकलीफ बता के देख। अगर मन्ने उसके बाद भी नू लाग्या ना अक मैं तेरे लायक कोनी, मैं खुद पीछे हट जाऊंगी। जब मैंने तन्ने तेरी सबसे प्यारी चीज की कसम है, एक बार बता दे। भाई, मेरे खातर फ्रूटी लिया ना। मैं ना ल्यांदा, लिया अपना। ले आ सक, बताऊं तेरी बात बाबू ने। मैं ना जाऊं। बाबू, क्यों अब क्यों हाथ मार, अब तो मैं बताऊंगी। बाबू, काल मैं ना, बाबू ने बकवास करे। स्याणा ना बणे, बताण दे मन्ने। बाबू, काल ना यू लड़ाई करके आया था। पागल है, तू झूठ बोलती रहे। कौन सा, क्या करा? हाँ, हाँ। ऋतिक कौन सा थारे मत है? छोरा ऋतिक। के बात होगी जनाब? और ना रे। जनाब, बात भी होई हो किमे? के बात होगी साहब? बताऊं के बात होगी? किमे बात भी होई होगी। घणा गुंडा बना के, हैं? एक धोल में जी बाहर आओगा, तो बताऊं। जनाब, किमे होया भी हो, किमे बताओ भी के, किमे गलती करी सै तो हम समझा देंगे। आप बताओ सर, के होया है? गुंडा बना हांडै गाम में। जनाब, उसमें मेरी गलती ना थी, वो उल्टा बोला था पहले मेरे ते। फिर उल्टा बोला था तो हाथ ठा होगा, कानून हाथ में ले होगा। कोई बात कोनी जनाब, हम समझा देंगे इसने। थारे पै ना समझे यो, इन्हें तो मैं समझाऊंगा। ना, हम कर लेंगे जी बातचीत। माँ, माँ, रोक दो भाई ने, भाई। जाण दो, वे छोरे ने लेके जाण लाग रहे। बाबू। लेके जांगे। न्यू क्यूकर ले जांगे? वो तो कहण लाग रहा है, उसने किमे करे है कोनी। कोई ना, मैं जा के आऊं सरपंच धोरे। जनाब, मन्ने एकला ने लड़ाई थोड़ी करी थी, अगल्या ने भी तो करी थी म्हारे साथ, उनने भी लेके आओ पकड़ के। फेर तन्ने बेरा है वो सै कौन? सरपंच का छोरा है। अर तू औकात देख अपनी, फेर बोलिए। जनाब, या तो आप गुंडागर्दी वाली बात कर रहे हो। चुप है। तन्ने मैं नू ना ल्याया अक आड़े भाषण देगा, अपना काम सिर ल्याया हूँ। मेरा काम करेगा तो तन्ने रुपये भी मिल सके। जनाब, मेरे तै के काम आपने? किमे ना, एक छोटा काम है। गुनाह किसे ने कर रखा है, बस तन्ने वो अपना सिर लेना, उसकी तन्ने मुंह मांगी कीमत मिलेगी। ना तो जनाब मन्ने रुपये चाहिए और ना मैं किसे का गुनाह कबूल करूं। तू तो के, तेरे तो देवते भी कबूल करेंगे। जनाब, छोड़ दो, छोड़ दो जनाब। ओए, जनाब, छोड़ दो। जनाब, माफी मांगू आप तै, छोड़ दो जनाब। छोड़ दो जनाब, कितने बोल। जनाब, जो कहोगे आप वो ही करूंगा। ना, जब तो तू नाटा था ना, ये कुकरा भर लिया? ये कर दो। ये कुकरा भर लिया? जनाब, जो आप बोलोगे वो ही करूंगा जनाब। माँ, संभाल अपना आप ने, जे नू ही रोए जावेगी, तेरी तबीयत खराब ना हो जाएगी? तबीयत का के खराब होना रह रहा लाडो, जवान छोरा घर तै बाहर इतने दिन हो गए, नू भी नहीं बेरा वो कित है, किस हाल में। तन्ने बेरा है, आज उसका जन्मदिन है, पर मन्ने नू नहीं बेरा मेरा छोरा कित सै। माँ, माँ, नू ना करे माँ, भाई आ जाएगा, मन्ने विश्वास है, जल्दी आओगा भाई। मैंने तो कदे कीड़ी भी ना मारी, राम जी ने मेरे गैल ऐसी क्यों बना रखी? होनी ने कौन टाल सके है माँ? बाबू, कित जा रहे थे तुम? किमे बेरा लग गया? किमे बेरा क्यों लग? सारे टक्कर मार दी। मन्ने तो नू लागे तम ढंग तै कोशिश ही नहीं कर रहे। ना इसा भी कोई काम होया करे के धरती पे जो बने नहीं? तू के सोचे, अक मैं किमे करता ए कोनी, किते जांदा ए कोनी? अरे जिन आदमियां के धोरे मैं बैठ के भी राजी नहीं था, उनके पास मन्ने तौलिया गेर लिया अक मेरे छोरे की मदद कर दो, मदद कर दो। फिर ना, अर नू बेरा, एक दिन नहीं जांदा जिस दिन थाने में ना हो के आंदा हूँ, ना चक्कर काट के आंदा हूँ, कदे किसे के पाँव पकड़ूं, कदे किसे के हाथ जोड़ूं। उन्ने छोरी की जिंदगी खराब होने लाग रही है, वो बटेऊ जब ए हथकड़ी दे दे है। तो उसने के दिखता कोन्या अक म्हारे साथ के बीत रही? जिद्दे कहा करे स्याणी, गरीब का तो झाड़ झाड़ बैरी हो। या गरीबी तो भगवान किसे तै दे ना। उनने के बेरा म्हारे कालजे पे के बीत रही है। कोई या थोड़ा ए देखे अक इनके साथ के बीत रही, के इनके जी पे गुजर रही होगी। घर तै बाहर जाऊं ना, जो लुगाई कदे मुंह तै भी नहीं बोला करती, वे रोक रोक कर बूझे, आए, आ गया थारा छोरा? आए, के रहा थारा छोरा? आए, किमे भेद लग गए। बेटा, इब आई हुई इसने 5-4 दिन और छोड़ जा और। अब वो 5-4 दिन के होता, राख ए लो, इसते बढ़िया तो मन्ने। फिर कम से कम फोन तो करके आ जाते, बिना बताए नू। रहण दो, फोन आले काम ना कर राखे तमने। सारे तो रिश्तेदारी में बेइज्जती करवा रखी है, आंदे जांदे और शर्म आवे है। बेटा, इस बात का तन्ने बेरा ए है अक ऋतिक इसा कोन्या, वो झूठा फंसा रख्या है। बाबू, झूठा कोई किसे ने ना फंसवाया करे, किमे कांड करे होंगे इसने, जद भीतर है। ये तो बेटा, इब तो लोग चाहे किसी कितनी बात बना ल्यो, के सारा लागे है। बाकी ऊपर नै बेरा अक मेरा छोरा बेकसूर सै। कोई ना जी, आप नाराज ना हो, मैं करूँ हूँ तैयारी, आप आज ही ले जाओ छोरी। ठीक है, हो ले तैयार। के रुकणा है बड़े? ना जी, करा। बस बेटा। माँ, अपना ध्यान राखिए, ज्यादा चिंता करण की जरूरत कोना। मैं तेरा किमे लेणा देणा ना, तेरे बाबू के हाथ पुचवा दूंगी। माँ, मेरे कन भतेरे सूट पड़े हैं, बाबू ने दुखी करण की जरूरत कोना, रहण दिए। अपना ध्यान राखिए, चिंता मत करिए। मेल मिलाप हो गया तो बैठ ले। अड़े रुकणा तो अड़े रुक जा। ठीक सै। पहुंच के फोन कर दियो जी। आराम तै जाइए। आराम तै जावांगे बाबू, आगे तो बुलाण की जरूरत नहीं इसने। चल बावली, कोडाण तै उरे खड़ी रहेगी। हाँ, नू देख्या तै के वा उल्टी आ। मैं नू सोचूं, अक दो बालक थे, दोनों छाती तले तै लिकड़ गए। इब क्यां का सारा जी लागे इस घर में? मन्ने तो राम जी ठा ले ना तो मैं न्याल हो जाऊं। क्यों बावली बात करण लाग री? देखिए, एक दिन छोरा भी आओगा, ये बटेऊ का भी दिमाग ठीक होगा। चल। के बात होगी? क्यूकर रोवे है? स्याणा, के गलती कर राखी है मन्ने? बात तो बता, के हुई है? पूरी एक साल होगी मन्ने अपने घर का मुंह माथा देख्या। उस घर में जाके के करेगी जड़ै इतनी बदनामी हो? क्यां की बदनामी? कौन सी बदनामी? मेरे तो नू समझ में ना आ रही। बदनामी है, तेरा भाई जेल में जा रहा है। काल नै उड़ै तै लिकड़ बड़ा हो, जब भी शर्म आवै है। इसी कौन सी इज्जत है थारे, जो मेरे बीत गयां तै थारी इज्जत कम हो जाएगी? मेरी बात सुन, मेरा बाप है इज्जतदार आदमी, ठीक है, पंचायत में बैठा है। सही बात है, थारी झूठी शान का चक्कर में लुगाई बेशक मर जाओ। कमी क्यां की है? सारी चीज तो मिलण लागी तन्ने टाइम तै। और किमे चाहिए तो मन्ने बता। ना, किमे ना चाहिए मन्ने। मन्ने मेरी माँ से मिलना है, वो आधी हाण बीमार रहवे है, तमने उसकी चिंता कोना? हो रहा मिलना मालना, अड़े रह, जो चीज चाहिए ना अड़े आ जाएगी। स्याणा, तम ल्यो और या बात कह दो हो कि जो चाहिए तन्ने अड़े मिल जाएगा। अड़े मन्ने मेरी माँ मिल जाएगी, मेरा बाबू मिल जाएगा? तन्ने तो घूम फिर के उड़े आणा है, माँ बाबू, माँ बाबू। स्याणा। मेरी बात सुन ले, उस घर तै तेरा कनेक्शन बिल्कुल कट हो लिया है। नू क्यूकर कट हो लिया? हो लिया, और आगे तन्ने जिक्रा कर दिया ना, देख लिए, बता दी है। मैं बेटी हूँ उस घर की, क्यूकर भूल जाऊं अपने माँ बाबू ने? अर उस दिन के बाद तेरा भाई मन्ने केसां में फंसाता रहा अर खुद जमानत करवाता रहा मेरी। अर जिन छोरां ने वो बचाया करता, उन पर लाखों करोड़ों रुपए खाया करता। कदे नू सोची है तेरा भाई की नौकरी कद तै छूट रही है अर इतना रुपया आवे कित तै है? अर रुपया की तो छोड़, यो घर किस कमाई तै बन रहा है, तमने नू बेरा भी है? मेरे बरगे बेरा ना कितने छोरां की जिंदगी खराब करके यो मकान बनाया था। है इब जवाब कोई देण नै? अरे इब बता, तू मेरा साथ देगी या तेरा भाई का? ये फोन में के लागे रहो सारा दिन? मैं नू कहूँ थी, काजल की पढ़ाई पूरी होण आली सै, कोई रिश्ता देख ले बढ़िया सा, ब्याहणी भी तो है छोरी। तेरा दिमाग ठीक सै? इब्बे पहली, इब्बे तो और पढ़ाऊंगा, अर लाखां में एक टोहूंगा उस खातर छोरा। अपनी बेटी खातर हर माँ बाप, हर भाई भाभी लाखां में एक टोहवे हैं, इना कोई ना टोहते। मैं तो इसा टोहूंगा जो आड़े घर जमाई रह ले, ताकि मेरी बेबे मेरा आँखां के स्यामी रहे हमेशा। आजकल का टाइम में कड़े इसे बालक मिलेंगे जो अपना घर बार छोड़ के अपने घर जमाई रहेगा? फिर मेरे पे के बोझ है छोरी, घर ना राख लूंगा। मैं बोझ की ना कहंदी, पर देखो, चाहे मन्ने बुरी मानी और चाहे भली, छोरी ने विदा कर द्यांगे। ठीक है, मन्ने भी तो अपने बालक करने हैं। इब लग तो तम न्यू करते रहे, मेरी तो या जिम्मेदारी है, पहले या जिम्मेदारी निभाणी है। मैं कद तक बाट देखूंगी न्यू? असली मुद्दा यो है, तू तो चाहंदी ए कोनी अक मेरा हेज मेरी भाण में रहवै बस, है ना? पागल ना होया करो, इसी बात होती तो मैं आज तक थारा न्यू थोड़ी हेज रहण दूं यार। मैं क्यों चाहूंगी अक भाई तम भाण भाइयां का मन पाटै। एक बात बता दूं, आज तो जुबान काढ दी है, आज के बाद बाळक का नाम भी नहीं होणा चाहिए। क्यां तै, औलाद ना करणी मन्नै? कोनी करणी, मेरी भाण भी अर मेरी औलाद भी काजल है सिर्फ। बस इस्से कारण मन्नै बाळक कोनी करे, क्योंकि मन्नै बेरा तड़कै नै तेरा मोहन बाळकां में जागा, ना कि मेरी भाण में। थारै बड़ रहा है दिमाग में फितूर, आई बात समझ में? एक बात बताओ, दुनिया कै नणद है, दुनिया कै बाळक है, इसका मतलब यो थोड़ी है अक भाई वो उनमें मोह ना रखते। छोरी अपणी जगह है, बाळक अपणी जगह। दुनिया कुआं में पड़ेगी, तू भी उड़ै पड़ेगी। जब तेरे तै कह दी, बाळक का जिक्रा भी नहीं होणा चाहिए, तो क्यों बोल्या करै बार बार? तन्नै समझाणा, ऊँट रेल में बिठाणा, एक बराबर है। ये मैं तन्नै बिठा दूंगा रेल में, खड़ी हो ले आड़ै तै। कोई यहाँ जिक्रा कर ले, खड़ी हो ले, खड़ी हो ले। रितेश। आ जा लोकेश। ऋतिक किधर है? ऋतिक। जल्दी बुला ले, पेशी आज इसकी। हाँ। आ गया, हाथ आगे नै कर। चल भाई, पेशी है। कित? तू आड़ै के करण आई है? इन्हें भेज, भीतर जा, जा चल, भीतर जा। रुक जा भाभी, पूछ तो ले कम तै कम के हो रहा है यो घर में। काल ती तो इसने अपना दोस्त बताया था, आज गिरफ्तार करवाण लाग रहा है। गुनाह कर राख्या यो। के गुनाह कर राख्या भाई इसने? इसने कोई गुनाह ना कर राख्या। काजल, इनके बीच की बात है, तू क्यों बीच में हो? चल। जा, जब बड्डे खड़े हो, जब बाळकां नै बीच में नहीं आणा चाहिए, जा, जा। बड्डा? कित का बड्डा है तू? काम तो तन्नै नजरां तै भी नीचे गिरण आळे कर राखे हैं। अर के कह था, मेरी धोखे तै वर्दी तरवा दी। तै न्यू क्यों ना बताई अक मैं एक भ्रष्ट पुलिस आळा था। धोखा करया है तन्नै गरीब आदमियां गेला। किसी बात करण लाग रही बेबे, तन्नै गलत सुणी है, तन्नै तेरे भाई पर भरोसा कोनी के? तू आड़ै खड़ी के करण लाग रही? भीतर लेके जा। भीतर मैं ना जाऊं, भीतर ही जाओगा तू। किसी बात करण लाग रही? किसी बात मैं करण लाग रही हूँ भाई? आज ती तन्नै मेरी आंख्यां में इतनी धूल झोंकी, इतना कुछ कहा करता, अर यो के पाया तू? मन्नै विश्वास भी नहीं हो रहा इतनी अक तू मेरा भाई है। गांव के के सोचेंगे, अक के लिकड़्या इसका भाई। काल ती इतनी कहा करती, अक मेरा भाई तो नू है, मेरा भाई मेरी न्याड़ ऊंची करवावैगा। लाडो, सुन तो। भाभी, किसने भरया तेरे दिमाग में यो फितूर, बता तो दे। किसे ने ना भरया मेरे दिमाग में फितूर, मन्नै सच्चाई बेरा लागी। फिर तम बता दो, छोरा कुण है, अपणे घरां क्यों था? हाँ। चुप हो जा। क्यों चुप हो जा? सारी जिंदगी चुप करके रखेगा के? कोन्या होवै चुप आज। बतेरी सह ली तेरी। अर चाहे तो खुद चला जा, अर ना तो मैं जाऊंगी कोर्ट में, मैं गवाही दूंगी तेरे खिलाफ, अर फेर तन्नै जेल कराऊंगी। छोड़ूं कोन्या, बाहर कोन्या रहण दूं। इन बेगुनाह नै बहुत सजा मिल ली। अरे इसे तो के बेरा कितने नै तू रोज की रोज पीटा करता, पर ईब नी भाई, ईब और नी। रितेश। जाण दे भाभी, मत रोए, कोई फायदा कोनी अपणे रोण का। के फायदा इसे माणस का जो इतने की हाय लेता हो। कदे नहीं सोची थी, जो बाहण नै बेटी बणा के राख्या करता, वो आज मैं इसा लिकड़ैगा। वो दूसरे की बेटियां तै गंदी नजर राखै है, दूसरे के बाळकां तै गंदी नजर राखै है, दूसरे के बाळकां नै झूठे केस में फंसावै है, भीतर गिरवावै है, रुपये खावै है। वो उन रुपयां तै मन्नै पाळ्या करता, उन रुपयां तै मेरी परवरिश करया करता भाभी। उन रुपयां तै। मेरा भाई नू क्यूकर कर सकै है भाभी, मेरा भाई क्यूकर कर सकै है? क्यों, आज बेरा पाट्या? तन्नै कितने गरीब बाळक की जिंदगी खराब करी है। जिसा करेगा ना, उसा भरेगा। आगी समझ में? इब बेरा पाट्या तन्नै कह दी के चीज हो है। ए जनाब, इसनै अब छोड़ ना दियो। इब शांति होगी भाई। अरे तन्नै कोनी बेरा के बुरा काम का बुरा नतीजा हो सै। कांड कौन करे, नाम किसे का लगावे। तेरे बरगा बेशरम आदमी, लालची आदमी का यो इलाज होया करे। सूड़ में चाहिए यो इसका। लग रे। बेशरम आदमी, दांत के। आज उस ऊपर आले का कहर बरसा है। आज बेरा लाग्या है अक ऊपर आले के घरां देर है, अंधेर नहीं। तन्ने जिस तरियां मेरे बेटे की आत्मा तड़पाई है ना, मैं खून के आंसू रोई हूँ। इब बेरा लागेगा, मेरे बेटे ने निर्दोष होकर जेल में सजा काटी है। इब तू काटेगा ना वो सजा, जब मन्ने शांति मिलेगी, जब मन्ने शांति मिलेगी। अर मैं तो नू चाहूँ हूँ, सड़ सड़ के मर जा, सड़ सड़ के मर जा। आंटी जी, आप कानून हाथ में ना लो, हम देख लेंगे इसने अपना। माँ, माँ। पर तू उस कसाई ने छोड़ क्यूकर दिया रे? बाबू, इसने छुड़वाया हूँ मैं उस पर तै। या उसकी बाहण है। उसकी बाहण है यार। देखे सै, मैं कहा करता ना, एक दिन देखिए छोरा भी आओगा और बटेऊ भी ठीक हो जाएगा। आ गया ना आज। जिसके साथ भगवान हो ना, कर्म सही हो उसके, नीत साफ हो, उसका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। फिर बेटी, तेरा भाई मान्या क्यूकर? माँ, मान्या कोनी वो, वो मनाया गया है और उसने मानना पड़ा। मैं समझी नहीं। मनाया गया? बाबू, उसने अपनी जिंदगी में भतेरे गुनाह करे हैं, इतने बेगुनाह की जिंदगी बर्बाद करी है बेखामखा में। पर आज मन्ने वो गिरफ्तार करवा दिया और वो इब उस्से जेल में सजा काटेगा जिसमें उसने बेगुनाह की सजा करवाई थी। कोई कित्ते जाओ, हमने के लेना है? मेरा बेटा 3 साल बाद घर ने आया है और बहू लेके आया है, मन्ने और के चाहिए? सच्ची पूछो ने तो मैं वे तीनों सालां के दुख भूल गई। इब मन्ने और कुछ नहीं चाहिए राम जी पे। चलो बेटा, भीतर चलो। और सुनो, छोरी धोरे फोन करो कि उसके भाई और भाभी उसने लेण आण लाग रहे हैं। हाँ, इब सारी बात उरे खड़े खड़े करेगी, भीतर भी चलेगी। चलो बेटा।